खुश रह बेटा। आज के सभा शुरू करो हो। चलो। काली तक तो हमर बहू बने हे, बने हे कहत रहे हो, अउ आज बर साग ल जर गे कहत हो। त जर गे त जर गे नहीं कहिबे का? बने कहि देबे का? तुही मन बनाहू काली ले, मैं नहीं बनाऊँ। हमन नहीं बनाए हन का तेमा? पूरा सरी उमर बनात आत हन, तो हमन ला दांत कूट के खटवात हन सब्बो झन ला, का हमन ला बनाए नहीं कहा? तुमन ला नहीं बनाए रहे कहत हूँ का मैं ह? बस एक दिन बना के दिखाओ कहत हूँ, मोला दिखाओ। नमक बस तो कम रहिस हे। केस घलो करिस ओमा। बैठ जा। समधी, माफ कर दे समधी मोला। हम ही मन नहीं सिखाए रहेन वो रांधे गढ़े बर हमर बेटी ला आज तक, तेकर सेती हो गे भूल। तो आज के लिए माफ कर दो, सभा उभा मत बैठाओ तुमन ह, बैठका बैठका मत रखो तुमन ह। ते चुप रह समधी, बात नमक बस के नो हे, ये मोर कपड़ा उपड़ा घलोक नहीं धोवाए, अइसने करही त लेग जाते हैं तोर बेटी ला, कहि के लेग जा, जा। हमर चैनल में अवइया जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। त संगवारी हो, तुमन देखे हो देश सेना भौजी ला कइसे सब झन ह बोलत रहिस हे कि तोर साग ह मिठाए नहीं करके। त वइसने तुमन ला कोई मत बोले, अइसे करके तुमन ह चैनल ला देखा अउ पूरा वीडियो ला देख के सीखा बनाए बर। सगा मन कथे कॉल में अब्बड़, "आओ, आओ, आज तुमन ला सिखाबो बनाए बर पुलाव।" त संगवारी हो, तुमन वैसे तो बहुत सारा पुलाव खाए होहू, जैसे कि पुलाव हे पनीर पुलाव, आलू पुलाव, मटर पुलाव, गोभी पुलाव, अंडा पुलाव, चिकन पुलाव। कभू हमन ला खाए बर बुलाओ, तभे तो जानबो तुमन बनाथव पुलाव। पुलाव बनाए बर सामान लागथे मिर्चा, धनिया, प्याज, टमाटर, तेज पत्ती अउ चावल एक पाव। बुलाथन सबो सगा मन ला, नइ जाए लगे कोनो गाँव। त संगवारी हो, मोर एक ठन आंसर के, तुमन ह क्वेश्चन के आंसर दे दव कि एक ठन जनोला हे मोर, तेला तुमन बता दव। एक ठन थाली म दू ठन अंडा, एक गरम एक ठंडा, ओला तुमन बताओ जल्दी से कमेंट करके मोला, हमर पुलाव के चुरात ले। ओकर बाद जो है तुमन ला कुछ नहीं करना है, बस कढ़ाई में बनाथे ओला साग कथे, बांगा में बनाथे ओला भात कथे, कुकर में बनाथे ओला पुलाव भात कथे। त कइसे लागिस हमर राइमिंग, ओला कमेंट करके जरूर बताओ तुमन हा। अउ प्रोसेस ला तुमन देखते छव कि कइसे बनाना हे तेला। वैसे हमर दीदी ह कड़ाही ला थोड़ा सा ले नहीं हे, ओमा थोड़ा सा ओहा आलसीपना कर दे हे मांजे धोए के सतन ले, त तुमन हा ओला कड़ाही में भी बना सकथव पुलाव। बस तुमन ला चावल वावल जो हे, चावल लेना हे। त चावल के बहुत सारे प्रकार होथे संगवारी हो, जैसे कि महामाया, दुबराज, HMT, Sarna 1010, बहुत सारे ऐसे चावल होथे जेकर से हमन पुलाव बना सकथन और बहुत, बहुत, बहुत मजेदार पुलाव बना सकथन। त बस तुमन ला प्रोसीजर जानना है, ओकर बर वीडियो ला देखे लगही। अउ तुमन ला पानी के ख्याल रखे लगही संगवारी हो, काबर कि जैसे तुमन जो हिसाब से मोटा चावल, पतला चावल डालत हव, ओकर हिसाब से पानी ला डाले लगथे। अउ सीटी ला भी ओकरे हिसाब से दे लगथे संगवारी हो। एकर तुमन विशेष ध्यान रखू भाई, बताइस नहीं है कि तू मत कहू, मैं बतावत हूँ तुमन ला। त जैसे ही तुहर कुकर में जो सीटी लगाहू, दो सीटी, तीन सीटी चावल देख के, मोटा पतला चावल देख के, ओकर बाद जो है कुकर ला खोल दव अउ खोल के ओकर बाद जो है एक ठन जो है, गर्मी के दिन तो चले गे हे, गर्मी के दिन तो चले गे हे, अब बतर के दिन आ गे हे, तो एक गाना तो बनथे, अब बतर के दिन आ गे रे सुअना, कहि देबे पिया ला संदेश। त संगवारी हो, बैगन के भरता देखना है तो ऊपर वाला वीडियो ला दबाओ, अउ करेला के भरता देखना है तो नीचे वाला डिब्बे ला दबा दव। अउ हमन ला इंस्टा में फॉलो करना है तो हमर डिस्क्रिप्शन में इंस्टा के लिंक हवय, ओला जाके जल्दी से देखा, ओमा भी हमन अच्छा अच्छा जानकारी देत रहिथन। जय जोहार।